ए रजनी, तेरे तै कोडबे कह के गई थी, उस दूसरे संभाल लिए। कोडबा धरया था, वो तत्ता सारा जल गया। तू के कर थी? आए, मैं घेर में जा रही थी, तन्ने बेरा कोन था? घेर में, घेर नू नै है, नू नै है। हाँ, तो इब्बे आई थी मैं, थोड़ी देर पहला। तो जब देख सके थी ना तू, काम लाग रही हूँगी मैं, खाली कोनी बैठी। तो बावली, तेरे तै कह के गई थी, वो दूध का नुकसान हो गया, उसने कौन देखेगा? इब मेरे गैल लड़न लाग रही। तो मेरे नहीं याद रहा, दिमाग में तो चीज निकल भी सके है। या भगवान तो हूँ नी मैं, सारी चीज मेरे याद रहेगी। तेरे याद कद रहे है? के याद रहता है? खाना बड़ा याद रहे है। खावे तो तू भी है। बता, अगर थाली तेरे आगे धर दे तो रख देगी पीछे? मेरे गैल घणी तीन पाँच करण की तो जरूरत ना है, अपनी औकात ना भूल। आए गए घरां की, थोड़ा खाण ने के मिल गया, सर पै चढ़ के नाचण लगी है। चार पैसे फालतू हो गए तेरे बाप के, इसे चीज का घमंड दिखाण लाग रही है के? दिखाऊंगी मैं तो, उसे पीसा म्हारे धोरे है। हाँ, बोलण की तमीज सै, उस पीसे ने धर के चाट ले। तेरे तै तो बढ़िया है जानू तमीज भी। हाँ, हाँ, रहण दे। बकवास कर रही है, काम करे ना जांदा, टप्पर, टप्पर, टप्पर बोली जाएगी बस। मैं तो काम में करण लाग रही थी। तू ही आया तेरा। तू, तेरे लखणे कोनी, तन्ने नुए ना मेरा कोडबे के काम करना है। ले जब भाई सारी तो राह बैठ जा है। कोनी करती। के दाब रखे है? कोनी करती मैं, जा। कर ले। नुई मान रही है के? 70 घाटा का पानी पी रखा मैंने, तेरे जैसी ना खड़ी खड़ी ना बेच दूं। दाम लगा भी लेगी मेरा, ले रही इतनी गुदड़ी, बकवास करण लाग रही। काम कर लिया कर जितना कहा जाऊं। तो जाके तेरे पे अपना काम कोनी करा जांदा के, बकवास करे है तू? और चल अड़े तै। ओए। खामखा मेरी गैल। तो इस मार लगाण की क्या जरूरत है? मैं नू कहूँ तन्ने, यो हांडी सी सी फोड़ूंगी सिर में। मैं? हाँ। इससे मैं तेरा मुंह चला दूंगी, ठीक सै? यार करी जाइए, ये के बनी मेरी गेल है? यो ही सीख्या है तन्ने, और किमे आवे है? अब मेरे तै घणी तीन पाँच करने की जरूरत कोनी, अपने काम तै काम राख। काम तै मतलब तू राख, नौकरानी इस घर की, और काम में करना पड़ेगा तन्ने। नौकर होगी तू, ब्याह के आ रही हूँ मैं भी इस घर में, भाज के कोनी आ रही। दिखा जिस ढाल आ रही है गवार किते की। तो चली जाएगी या पिट के जाएगी? लगाइए हाथ। हाँ, लगा दूंगी ना, फिर आड़े रोंदी हांडेगी। ना लगा हाथ। फिर अपने बाप पे फोन करेगी, चीफ मिनिस्टर ने लिया, प्रधानमंत्री ने लिया, और कोई कोनी आवे। हाँ, तो आणी है म्हारे मिनिस्टर, तू तेरा देख, तेरे गैल जा किमे कहानी रच दी मन्ने, तो फिर कौन आओगा आड़े, कोई ना होवे। देख, सानी ने बगा बगा के मारण लाग रही है। अच्छा हरिया मिला राखी, खल बिंदोली मिला राखी, फिर भी कोन्या चर रहा है, बेरा नी के खांगी सा। के करण लाग रही है ये? ए बेटी, के करूँ सूं? सानी गेरी सै। आड़े सानिया में डोलम डोल आया रे तू, ठीक है? और घर ने देख, बड़दन क्यूकर बाज रहा सै। मैं नू सोचूं हूँ, ये घर ते क्यूकर मेरा पेंडा छुट्टा। कितनी समझा ले, कितनी, कोई सी भी जब मानती हो तो, ना तेरे ली मानती, ना मेरे ली मानती। तो बेबे के करां, आपां तो बड्डी सां, समझाण का ए फर्ज सै। और वो लिए छिक। घेसले पाड़न का कोन्या के म्हारा, हैं? नहीं बैठाऊं तो उनका। रहण दे, गरमाई तै काम ना लिया। बस गरमाई तै के, नरमाई तै भी तै ना मानती, तो गरमाई बरतनी पड़ेगी। नू कोनी काम चाल रहा, देख लिया। मैं तो सोचूं जब मैंने कोई सी पाड़ दिया, कोई सी अपने उनके घर ने फोन कर देंगी। अर तने बड्डी मधु का तो तने बेरा सै, अच्छा बड्डे खानदान तै सै, आड़े हांडेंगे फिर हम घिसड़ते। ए, यो है तो डर लागी जा हाथ दा तो। अर नू कह देंगे, बेबे, तेरे बहू तो लड़ाई थी, सासू भी लड़न लागी, फिर ठीक कोन्या लागदा। बेबे, तेरे लिए तो नू सै, थोड़े निचरले हे खानदान की सै। उन्हें तू समझा दे बैठा कर, तू उससे क्यां ती पंगा लिया करे, क्यां ती मुंह मारया करे उसके। अरे एक बड़बोला है, एक तो हलमी खींचनी पड़ेगी। तन्ने मन्ने के जवानी काटी कोन्या के इस घर में? बेबे, अपनी तो के होड़ करेंगी, आपां तो कदे कीड़ी का खुड़का भी ना होण दिया। कदे न्यू बेरा पाटण दिया, अक हम तो राणी जिठाणी सां, सागी बाण कोन्या। ए वा कमी जब इन्ने पूरी कर दी रे, म्हारा बेरा ना था, इब पूरे गाम ने बेरा लाग गया ना, वे भी दोराणी जिठाणी सां, हम भी दोराणी जिठाणी सां। सही कह बेबे, वा शमशेर आली बहू भी कहवै थी, बोली आए, हम तो कदे ना लड़ी दोनों बाण, ये बहू क्यां तै लड़ी जा है, के बात सै इसी, किमे बात सै तो बेबे सुलझा लियो, क्यों गाम ने तमाशे दिखाण लाग रही सो? ए रोज रोज भी के बहाने मारां, हैं? मेरे ती वो सुरजे देवर री सै, हाँ। वो ही बोल्या, नू बोल्या, "भाभी।" मैं कहा, "हाँ भाई।" नू बोल्या, "कहना, तू के कर रही सै घर में?" मैं, "मन्ने के कर दिया?" नू बोल्या, "थारा तो रोज एक लाठी धरा है, एक ठावा है, हमने तो थारा कीड़ी बरगा भी खुड़का ना सुण्या था। अरे थारे घर में के चाल रहा है?" मैं, "देवर के बताऊं, बस हाथ जोड़ करके मारे के मैं कह के ना पीछा छुड़वाया मन्ने तो।" के करो तो घर की बात बाहर थोड़ी बताई जा। ए, और डूंडी पिट रही सै। रही सै। एक काम कर लेना, इन्ने बता दें, ये छोरियां ने समझा दे, उन बहुआं ने समझा देंगे, अपनी तो मानण ते रही है। सोच तो ली मन्ने भी है, मैं तेरे ते पूछण आई थी, बता दूं के मैं कदे मेरे ते गलती हो जा, फिर तू बड्डी सै, तू खामखा मन्ने नू कह देगी, अब पुष्पा मेरे ते तो पूछ ले एक बार। बेबे, या बात जे बहू सोच लेनी, तो पुष्पा जमा न्याल हो जावां, छोटी बड्डी की कदर करनी सीख जा तो। मैं तो आपां ने देख देख कोन्या सीखती किमे। कुछ ना सीखती, सीखण आली तो घर ते सीख के आया करे, ठीक है, इन्हें तो हम सिखाए दिए, मानती सै नहीं कोई सी भी। ये ना मानना, ये आपां ने ही मानना पड़ेगा। कदे नुए ना देखती है कि या बड्डी सै, ले मैं लिमी खींच लूं, या छोटी सै, वा लिमी खींच लूं, पर ना, मतलब है कोन्या। चाले वो छोरयां ना बता दे तो ठीक करवागा बेबे। चल, सानी दी गेर, फिर पाणी पिया जावांगे। चल। वे तो किसी आऊं थी, आपां ने जाणा पड़ेगा कौन सी ने। गेल ना, गेल ना तेरा, देख साइड में देख। रहण दे, नहीं मारूं इसके गोली डटे। अरे, कोन दिखता तने? मरेगा तू, देख लिए चाहे। मरूंगा। देख लिए। कद खेलण लग गया तू? देख लिया, खेत में भेजे थे, जै ईंटां का हाथ भी ला राख्या तो लड्डे बिना ये चाले कोन्या। हाँ भाई, फिर साइकिल ना वो बैठे वो तो। जो बैठे, जणत राजा की कुर्सी बैठे सै। वो तेरा भला हो जा। अमीर आदमी की औलाद सै ना, बापू मर गया घसीटते घसीटते। और देख ले, कहूँ था ना, एक भी ईंट का हाथ नहीं ला रख्या, नू कही थी, गेहूं कढवा के तूड़ी गेरांगे इसमें। तो मिस्त्री भी नु तड़का लाग जाएगा, कट्टे आ जा सांझ का। तो मिस्त्री जित लागेगा ना जी, इसकी ईंट आट ये बड़सिर करा ही ना तार ले आ। कोई सा काम का हाथ लाग रहा जी नहीं, मेरे बच्चा का आंसर हो वैसे सारी हाण। अरे सोनुआ! अरे सुणती कोन है थमने? अरे इसे! देख ले, जब जू भी चालती हो तो काना पे। बेरा कोन बा, रोटी खाण में तो जमा गहरे है लगाव सै। कितने जी को रोटी खाण ने इनके चटमोले भाव सै इन रोज। इब कैंटीन में भेज दे, डेढ़ दिन ही चले जाएंगे भाजे। सीट बिना इनका पाछा को सर कला गन आज चाल उठे चालना पड़ेगा। इन्हें बुला के इस काम का लगवा दे, ईंट कटवा दे राड़े। जिंदल की औलाद सै भाई वह, क्या लो उठेंगे, उठते हैं। सही कहा भाई रे। नहीं मरवा हुआ, देख। नहीं मरवा हुआ। अरे सुना सा के? अरे! रुक जा बाबू, रुक जा, गोली लाग जाएगी, रुक जा। गोली खाना। ये बिजनेस खिल रहा भाई तेरा। ओ! पबजी खेल ला, रुक जा। इन्हें बगा दो, खोसड़िया ना के। अरे तो मार दे वो कौन करे रे? ईटा की गई थी रे? के करना ईटा का? तूड़ी कोन गेरांगे इसमें? मैं नु कहूँ किसी ने ठुआ दे बाबू, ये पिल्ली हो रही है सारी पाकी, एक नंबर की ईंट मंगवा ले, चेजा लगाना तो यो कोठड़ा फेर गल जाएगा अगले तमाशे में नु। तो ये हटानी तो पड़ेगी, परोड़ो में चेजा लाग जाएगा ये। किसी ने ठुआ होगा ना, आप ठा ले जाएगा। या मैं कहूँ हूँ, आदमी तो लागेंगे भाई। कि धाम ने किमी काम कोन करना पड़ा है? तू दो दिहाड़िया का लोभ करन लाग रहे हो। भाई हम करवा लेंगे इसने, थम एक काम तो कर दे, तू जा। गाड़ी ले जा, अड्डा पर जांदा वो ट्रैक्टर वाले ने भेज दी और वो जुआर का बीज ठा लिया। जुआर बो देंगे इनमें आगे थी। बोल भाई। और खाद के कट्टे ले आने से कदम को ध्यान कोन रही। मैं वो हूँ, वो बिंदर कुमार तो फोन कर दे, रेडी में घेर लिया, वो आंदा मैं ते। हाँ। और बीज भी थम लिए यो, जांदे जांदे गाड़ी ले जाओ अपनी। मन्ने क्यों खामखा दुकान पे भेजो, कोई के कहेगा? हम के करोगे भाई? जमींदार सूं मैं। रेपुटेटेड छोरा, कंपनी में लागूंगा, बता। इंटरव्यू देने की तैयारी करने लाग रहा हूँ बाबू। यो इंटरव्यू देने लाग रहे थे, वो उसने मार लाग रहे, वो उसने। ये तो ठाली टेम था, पास करा दिया अपने पैसे। ये में पास करे थे यो। लूणा अपने खेत ने संगवा लिया। दो आने आज गोद में ऐस तो थमने सारी चाहिए। कमान दे नहीं थारा आंसर हो से। बाबू, थारा टाइम और डाल टाइम पास होया करता। म्हारा टाइम में तो नुए हो, खेल खाल का है। हेलो। हाँ। हैं? सही बता। क्यों कर रहा है? टेंशन ना ले तू, इब आया, तू बस घबराइए ना, ठीक है? अरे, के हो गया? अरे, कालू का एक्सीडेंट हो गया यार, अस्पताल में ले जाना पड़ेगा, जाना पड़ेगा मन तो बाबू, पीछे रह रहे, कौन सा शर्म है? तो फिर तू एकला थोड़ी जागा, पैसे तो मैं ले रहा हूँ, आज तो मेरे खाते में पड़े हैं। चल। ओ! अरे, काम रे। अरे, क्या चले जा? एक तो यार हमारा है, उससे का चोट लागी। काम कोन करना नरसिंह ने? ये ना लाओ हाथ, क्या है कभी? ध्यान दो। और रोज ही ना पैसे चाहिए, 600 चाहिए ही ना। हाँ, तो आप करेंगे ना भाई, करया कराया मिल रहा सही ना, क्यों हाथ लाओगे काम के? इन्हें दिखण लाग रहे, दो बूढ़े बळद फंस रहे थारे। काट लो इन्हें। इब इनका मारा तो मुंडे लागे ओडड़ बड़ा के। करके गांव मोल नु कहेगा अगला ओडड़ बड़का पात ठाव से। भाई आज आप ही ठावा। हाँ, चलो, सब भाई देख के औलाद तो के दामी हम। दुनिया के बालक कमाओ, सुथरी ढाल कमाओ, दिन रात लागे रह सैं। और मार लिया जान के डार है इनका। कई बार तो ऐसा जी करे सक, सब कहे ना, थोड़ी साइड के बापे बन जावा थाले। इस फोन में ही बड़े रहोगे क्या? या घर कानी भी देखोगे नहीं? यार, तू क्यों खामखा मेरे गल्ले पड़ी रहा कर? इतना के दिक्कत से मेरे फोन? किस तै चैट करो हो तुम? देख, फालतू अब बहम तो करे ना। अरे, कादी माड़ा मोटा गेम खेल लियूं हूँ, वो भी कोनी बर्दाश्त रहे। सारी जिंदगी इस गेम गेम में निकाल दिए कि मैं कमा धमा ना लिए, ताकि तेरे घर का की चोंच बंद हो जा। देख श्याणी, अपना चले बाप का होटल, बाबू जिंदाबाद। आपां ने कोई जरूरत कोनी फालतू काम की सोचण के बारे में। ठीक, आराम करण के दिन, अपना जी सा लेण दे। तो फेर इन्हां घरकां ने भी समझा लिया करो। के समझाणा इनती, बता? के समझाणा? वा तेरी भावज मेरे तै नू कह है, नंगड़ घरां की नू, और मतलब के मतलब बणा है उसका? अरे तो फिर कह जितना हक उसका है इस घर में, उतना मेरा भी बनता होगा। अरे फिर कह दी दो बात, तेरे के गुमड़े लिकड़िया है, कही जागी, इसमें को सुण, इसमें को काढ। दो कान राम ने वे दे रखे हैं, किमे समझ में आवे तो बात धोरै राख ले, ना दूसरा को काढ दे। खामखा फालतू बात करे। कति बेशरम हो रहे बिल्कुल ही, थारे पर तो फर्क ही नहीं पड़ता। थारी लुगाई तै कोई मार पीट के भी चला जाओ, जब भी तम नू कहोगे कोई बात नहीं, मलम लगा ले। देख स्याणी, घर के तो मैं कह कोन सकदा, अर बाहरले साले गोडे तोड़ दे, कोई किमे कह दे तो। क्यों नहीं कह सकदे घरकां ने? बराबर की हकदार नहीं हूँ इस घर की मैं। नू थोड़ी कि कोई भी आवेगा अर मुंह उठावेगा, सुनावेगा मन्ने। किमे कोनी सुणान दे, माड़ी मोटी तू तू मैं मैं घरां में चाल्या करे। माड़ी मोटी वा इसी इसे बोल बोले है वा, शिकल की ना वा सूरत की, और बात मारे इसी इसी बड़ी बड़ी। अरे फिर तेरा के खून काढ़ लिया, बोले जागी, किमे बीपी हाई होगा, लो होगा, उसका होगा, तन्ने क्यों खामखा भड़क रखी सै मेरे भी? मैं थारे ते बताण लाग रही हूँ, या तो समझा लो उसते, कर लो अपने भाई तै बात, अपने घर आला तै, ना तो कह रही किसे दिन गोडियां तले लेके ना चुटिया पाड़ दूंगी उसकी। देख स्याणी, चाहे वा तेरी चुटिया पाड़े और चाहे तू उसकी पाड़, मन्ने इन बात तै कोई मतलब कोनी। और एक बात बता तू, उसने तो जिब समझाऊंगा मैं, तू मानेगी मेरे समझाए तै? मानने सै के माड़ी मोटी मेरी बात है? आज तक मानने रही हूँ, एक साल हो गया मन्ने इस घर में आए हुए, हमेशा अपनी चोंच बंद कर ले, अपनी चोंच बंद कर ले, लेकिन कदे नू कहा है, चल तू टेंशन ना ले, मैं समझाऊंगा उसने। मैं कह के थक लिया है बात है, फिर तन्ने कदे मेरी माननी नहीं, करी अपनी चोंच बंद। ना, कोनी करे, छोटा बाप की बेटी हो जाएगी, मान लेगी तो। यही तो बात कहंदे आए बड़े बूढ़े, जब उसका आदमी उसकी गेल खड़ा नहीं होने का, तो परिवार तो कितना साथ दे देगा। जब थम ही मेरे में कमी काढ़ोगे, तो इनका तो अपने आप मुंह निकलेगा। अरे ओ मेरी सासू की डट जा, बड़े बूढ़े नू भी कहा करें, एक चुप सोया ना रावे, फिर तू चुप रह कोनी सके तू, ठीक है, घर नजर ठाए रहेगी। मैं चुप रह लूं, जो मेरे तै कहवे, वा मेरे बाप ती कहवे है, बता के कहूं मैं फिर? फिर तेरा बाप के चलोड़ी लिकड़ आई के? के हो गया, कहो है तो, सुने सै तेरा बाप को सा बता, कहे जागी, उसकी भी जबान गंदी होगी, कहने दे सुसरी बेहुदी ने, इसी खानाबदोश वा सै, माड़ी मोटी शर्म लिहाज उसके भी कोनी ने। 24 घंटा काम हो गया घर में, सूखा टिकड़ा ना खाण दियो कदे। ना तमने के टिकड़े मिले है, अपने आप ना जाकर किते काम धंधा देख लियो, जो इनके मुंह पे पैसे मारे देकर ये अपने आप चुप हो जा। लेकिन तमने को जो रईस घर की चाहिए थी तो पहले लेकर आंदे ना, क्यों हम तो चुन्नी उड़ा के लेकर जागे, हमने तो किसी चीज की जरूरत है कोनी, लेकिन भुगतना तो मन्ने पड़ रहा है उरे। मैं कहूँ घणी आण होगी तेरी पै पै सुणदा ने, तेरी जबान ने चुप कर ले, वा तो कवे कवे है, ना तो तन्ने दे ले गोडियां तले दे के रगड़ दूंगा। हाँ, यही कसर रह रही बाकी। रह रही कर दो बाकी। पूरी। एक साल में नू कुहा दो कि हाँ बटे उन्हें हटा दिया। अरे डट जा तू, क्यों कानां में को लकड़ा सै, मान जा तू इबे। कोनी शांति तेरे, कोनी सबर है। सही है, मैं किसे तै किमे कहूँ, अरे कहूंगी भी नहीं, जिसने जो करना करो। ओहो, देख, आंसू तो ऊपर ही धरे रहे सैं, चोवा भी कोनी आओ चमासा में इतना ऊपर तो, जितने ऊपर तेरा आंसू धरे रहे सैं। रो के दिखाओ सै, जीणा हराम कर रख्या सै, लिकड़ के जाऊंगा, गुड़गाम में लाग जाऊंगा तो किते नौकरी देख ले, तरस्या करेगी घरां बुलाण ने भी। इस फोन में पड़ा रहेगा? कितनी देर होगी मन्ने बोलती ने? के है बता, जल्दी बता। क्या वो तो बता ली बात। के बता ली? वा रजनी खसी लाई राखे मेरे गैल 24 घंटे। किमे होणी जाणी कोनी के तेरे पै, नू बता दे बस एक बार। तो गलांदी कोनी। इस तरह बोला जाना, खुद तो चुपचाप आओ, उसका तो है। अच्छा, तो उसकी सुनी जाऊं मैं? जब ना। तो है ठीक। फिर ना सुना तो सुना ली नहीं तन्ने भी, मेरे तै क्यों सुनाओ फिर? तो मन्ने नू बता दे, तू आड़े तै कद लिकाड़ेगा मन्ने? इस ढूंढ में तै काढ दे और बाहर ले चाल किते, अपना उड़ै रहवांगे आराम तै। अनपढ़ कोनी मैं, ना मैं गंवार, पढ़ी लिखी सूं, कोई भी नौकरी मिल जाएगी मन्ने। ये लखण रखे गई, थोड़े दिन में बाबू आप लात मार देगा तेरे। तेरा बाप धोरै मार देगा फोन। इस फोन ने हटा, मेरे तै बात कर। के पा रहा है इसमें? 70 बार नू कह राखी जा मत। फोन ना खोस लिए, क्या बता दूं हूँ। तो क्या मिल रहा है इसमें? हाँ, तन्ने किमे काम सै वो बोल दे। कहण लाग रही मैं ले चल। मैं कौन, मैं ले चाल, मैं कित ले जाऊं तन्ने मैं? ले चाल है। शहर में प्लाट ले लेवांगे अपना, उड़ै बना लेंगे। शहर में प्लाट। इस तरह कह दी, शहर में प्लाट ले ले। शहर में प्लाट आधार कार्ड पे कोनी मिलदा, 25,000 रुपये गज जगह सै। फिर ले लेंगे, एक किला बेच दिए। किला एक के, चाहे सारे बिकवा लिए, मेरा हिस्सा दुआ दे, तेरा बाप का है। मेरा बाप का हिस्सा क्यों लेगा तू? और किसका लूंगा? आड़ै जो तेरा बांडा उसने बेचांगे, चालांगे। तो ये घणी स्याणी सै, मेरा बाप आला तो तड़कै बिकवा दिए, तेरा बाप आला सर पै धर के नाचेगी, क्या करेगा वो? बरता भी तू हैगा, पड़ोसी थोड़ी बरतेंगे। ना मन्ने कोनी, मैं तो ठीक सूं, जो जिसा भी सूं। मेरे पे ना रहा जा तो इस कलेश में बता बता दी तेरे ते। ना रे, जा, अपना और ठिकाना टोह ले। और ठिकाना क्या, मैं खसम कर दिया हांडूं सूं? कर ले, मैं के नाट्या हूँ? 20-30 किल्ले हिस्सा में आंदे हो तो अगला कह, मैं कर लूंगा कॉम्प्रोमाइज। तू तो वो कुत्ता है जो लुगाई के टुकड़्यां पै पळे है, किस तरह कह दी चटक देने ही, कर ले खसम। शर्म तो आंदी कोनी, बेशरम हो लिया। किते चुल्लू भर पाणी दिखदा हो ना, उसमें जाके डूब के मर जा। क्यों, थारा घरां बाथरूम बहुत बड़ा बन रहा है, उसमें ना मार दे मन्ने डबो डबो के। मैं क्यों मार दूं? इसे कर्म करेगा ना, आपे मर जाएगा एक दिन। कदे बकवास है। खसम ना करा तो घर का काम कर ले। सबेर ते लेके सांझ ताईं तू उस पर ट्रड़ दिखाए जा है, अक बड्डे घर की हूँ, बड्डे घर की हूँ। हाँ, तो सूं बड्डे घर की। रह लेना। छोटे घर की सै, गवार की। कर के लिया फिर बड्डे घर की? आप कर लूंगी, एक दिन दिखा दूंगी जिन मैं तारे तन्ने भी। तो क्यों आड़े भौंकण आई थी मेरे धोरै, हैं? नू आई थी, इज्जत दी थी तन्ने थोड़ी बहुत, पर तेरे वा रास कोनी आई। मेरे तो इज्जत बतेरी सै। दिखा दी तन्ने भी तेरी औकात। बाहर जाऊं ना, मन्ने बतेरी इज्जत मिला है। कामचोर किते का। ठीक सै। नंगड़ा का आगी मैं, फूट गया मेरे कर्म। जिस दिन ब्याही आई थी, उस दिन नै कोसण लाग रही मैं तो, तेरे गैल सात फेरे लिए थे। चली भी जांदी तू। वो कित सैं थारे नंदलाल दोनों? मन्ने के बेरा कित सैं, तन्ने के काम हो गया उनते? अरे वा घुसकाणी भैंस देख के आए थे, उसने खोल ल्या वहां जाके। इनका काम में नीत कोन्या जमा ए। मैं तो के बताऊं, इब उन्हें गोज में घाल के तो हांड नहीं सकती, बड़े बड़े लोंगाड़े हो रहे, ब्याह दिए, थ्या दिए। इब मैं पूछती हांडे जाऊंगी कि भाई तम कड़ै जाओ, कड़ै नहीं, उनकी बंदड़ी जाणे अर वे जाणे। शर्म तार के धर राखी मेरे सुसरे, दोनों के दोनों एक से हो रहे सैं। बंदड़ी तै याद आया, नू कहूं थी अक रजनी की टूम बनवा दूं है, वो काना के दे नकली पहरे हांडै है, शर्म और आवै है मन्ने तो। अक नू सोचेंगे बाहर आले भी, अक देख अच्छा ठाडा ब्योंत सै, बतेरा सै इतना तो इनका, अर इसके एक टूम ना चढ़ रहा है। तो तन्ने नू बेरा सै ना, ये पैसे कित तै आवैं इस सीजन में, ये दाणे दूणे लिकड़ेंगे जिद पैसे आवैंगे। देख स्याणा, किते ते भी ल्या के दे, तू ल्या दे, मन्ने कोना अच्छा लागता। मैं उसके काना कै ना देखूं ना, तो नू सोचेंगे, ले भाई, कुछ भी कोना इन नहाण खाण नै इनका तो। तो जिद्दे कहूँ सूं, एक बार ये दाणे लिकड़ आवैं, फिर दोनों बहुआं की ल्या दिए किमे। तू इतना क्यों डर रहा है? दोनों की कोना बनवाऊं मैं। एक रजनी के तो चढ़ाणी सै, बड्डी नै क्यां की कमी सै, हैं? सब किमे सै धोरै, काना की भी दो दो सै, हाथां की ले री कड़े पहरण लाग रही वो। उनके घर क्यां तो ठाडा ब्योंत सै, उसकी जरूरत कोन्या। रजनी का तन्ने बेरा माड़ा ब्योंत सै, दिवा देंगे इसी इसने बस। तू मन्ने नू बता, क्यों फर्क करे है जी? एक की ल्या, वा ए लड़ाई का घर करण लाग रही खामखा, दोनों की ल्या देंगे फिर, थोड़े दिन डट जा खड़े, जिनका वो लाभ है। मैं फर्क कोन्या करती, इब तन्ने दिखण लाग रही अर मन्ने भी दिखण लाग रही है। उ धोरै दो दो जोड़ी काना के रे, अर ई धोरै रजनी धोरै एक भी कोन्या। इनके घर का इतना ब्योंत बेरा सै ना, किसा सै, एक भी टूम ना चढ़ा रखी थी। तो बेरा हो तो मन्ने, फिर मैं मजबूरी में कहूँ हूँ, चल ना मानती, तो बाजार में जाणा सै तन्ने, उठै सुनार की दुकान सै, उठै अपणा आढ़ती है, उस तै कह दूंगा मैं, उस पर तै ले लिए। मैं लेती अच्छी लागूंगी के रपिये? तू ल्या के नहीं दे दे मन्ने, हैं? के तू भी चाल पड़ी है? इब वो बात तो सोने में इतनी धोखाधड़ी होण लाग रही है, मन्ने तो वो हिसाब किताब का भी ना बेरा लागेगा। तू गैला चाल पड़ेगा, नू अच्छा ही रहोगा, तन्ने तो ज्ञान भी सै सब क्यांए का। तू जाके लिए, मैं सुनार धोरै कर दूंगा फोन, आढ़ती पै दिवा दूंगा उठे के उठे। हाँ, बनवा लिए, के बनवा के लिया। तन्ने ना बेरा, ये सुनार लेंता भी खावै, देंता भी खावै, ठीक है। क्यूकर खा लेगा? खूब खा ले हैं, इब लुगाई पता ही ना तो 1 मिनट में चूना ला दे हैं। तो आजकल हॉलमार्क का क्या रे सै? गूठा टेक, जित तै तो स्कूल में गई कोनी, इब तन्ने दिखे सै वो खा जाए। हाँ, तन्ने इब पढ़ण लिखण आली चाहिए थी ना, तो दूसरा परथा ही करा लेता। जब ना नाट जाता, मेरे बस की कोनी ओटणी अनपढ़, ठीक? एक काम करी, पढ़ ले, बुढ़ापे की भी स्कूल लागे सै। हाँ, पढ़ूंगी, लिखवा दिए नाम तू साक्षरता में, ठीक सै। ये रणजीत तो स्कूल के घर ना हांडे गई, इसने हिसाब करणा सिखाए थे। तो मैं वो भैंस ने ले आऊं जाके। जा। सुणो के? ये चिलम में आग तो पाछे धर लियो। के हो गया? साग पाणी लिया, वो सब्जी आला आ रहा सै। सब्जी आला आ रहा है? और फिर चला जाएगा। तो गोभी ले आऊं? बाई का घर सै। तो घिया ल्या दूं। के सुणन लाग रही हूँ मैं? के करके छोड़ोगे थम? नाश करोगे के इस ढूंढ का? बेटा, हमने के कर दिया? के बात होगी इसी? नू क्यां तै बोलै तू? इतनी भोली ना बणै, तन्ने सारा बेरा, तू के करण लाग रही, के नहीं? ए, फेर किमे करया भी तो होगा बेटी। अब अपनी बहू की टूम कढ़वाण लाग रहे थम, इतनी दुबात करो, वो तो नू कहो साझ में रहां हां, जो भी है सबका मिलके है, नू होया करे। तो टूम कौन गड़वावै है? मन्ने तो किम्मे कोनी, बे सुनार कै गई है ना मैं तो। मतलब जा तो गई ने, मन में तो इतरा रही होगी। ए, मन्ने बेरा ए कोनी, कौन गड़वावै टूम, न्यू बता मन्ने, मन्ने तो किम्मे कही ए कोनी है इब तक। तू गड़वाण लाग रही रजनी की। मैं? और कौन है? बहू तो तेरी है वा। बहू? तू भी मेरी ए सै बेटा, तू के बिराणी सै? ना, मैं तेरी होंदी ना तो बराबर रखर दोनुआं नै, पर थारा तो नू लाग रही है, सारा दिन आपे बटोर लो थम। बेटी, किसी बात करण लाग रही है? सही बात करूं मैं। मन्नै पुष्पा बेबे तै न्यू कही थी, बेबे, कोई भी इसा काम ना करिए कि बहुआं में तकरार हो। वा कहवै थी, तो फिर ये पजेब कढ़वा दूं, सुन्ने पैर रही जा। फिर ये क्यों तकरार होगी या? ये पुष्पा बणवांदी होगी उसके बाले, कानां में नकली पहरी हांडी जा है। ज्यां तै कहवै भी थी, अक रजनी के बाले बणवाऊंगी। फिर मैं नाट गई थी, मखा रहण दे, टेम आण पर अपने आपे बण जांगे। डट जा चाची तू, मन्नै बेरा तेरे ताली है, तन्नै उसके कानां में घाली होगी, अक मेरी बहू के टूम कढ़वा दे। अर उसका तन्नै बेरा ए सै, एक उसके कानां में बात पूंचे पीछे, काम ना करके मानै वा। सब जगह तो सिर्फ बहाना बणा राख्या थमनै, सब किमे बटोरना चाहो हो। बेटी, क्या खातर बटोरां थे? बेटी बेटी ना करे एक तो मेरे ती, ठीक सै, काला भीतर आली तू, सारा नाश तन्नै कर राख्या है। बेटी, आराम तै बात कर ले। बेटी तो लगाई जा तू, नींद तो नींद कर जा। ए, आराम तै बात कर ले, और उसकी बणाई देगा, तेरी भी बण जाएगी, घर की बात सै, के न्यारी बात सै या? के नुए बण जाएंगी मेरी, यो तो मन्नै बेरा लाग गया, के करण लाग रहे थम घर में? तो तू न्यू रोले ना करे, मैं नाट जांगी पुष्पा नै। रोले भी ना करूं। ये तो मैं नाट जांगी यार, उसकी बणेगी ना तो उसतै पहला बेटी तेरी टूम बणेगी। हाँ, बता दी है, तू बात करने की कोई जरूरत नहीं है। ए, किमे तू बात ना कर दे, मैं तो किते ना न्यारी समझती। तो ना कर दी थी, यो तो मेरे कानां में बात आगी। ठीक सै, जब पकड़े मन्नै थम रंगे हाथ, के करण लाग रहे, नीचे नीचे करो थे सारे कांड। हद होगी भाई। बणै है भोली पे। इब तक कदे इस घर में लड़ाई ना होया करती, ना म्हारे बाहण बाहणां के बीच में मनमुटाव पैदा होए, मिलजुल के काम कर लेंदे। कदे न्यू कोनी थी, मैं छोटी सूं तो भी वा सारे काम मन्नै पूछ के करै है। तन्नै बेरा कोन्या, ये घर में दो बहू सैं, अर किमे बणवाणा दोनों एक सारे बणवाणा पड़ेगा। तो मन्नै बेरा है कोनी सच्ची में, मैं किस तरह हाँ भर ल्यूं, अक मन्नै कही है। तो कह दिए तू उसनै, ठीक सै। नाट जांगी, पुष्पा नै लड़ाई ना चाहिए। जा तू। ले बणवाणे तो इसकी भी बण जाएंगे, क्यों घर में राड़ करो हो? हाँ, तो या ए कहूँ थी, दोनुआं की बण जाएंगी इकट्ठी ए। देखिए, लैस कड़ै गेर राखी सै, सूट की थी या। वो पड़े पड़े हो जाएं। के करण लाग रही सै पुष्पा? ये रह रे गोसे लाऊं थी। के गोसे लाऊं थी? आई। बटोड़ा तो धर दिया। तन्नै घर में क्यों कलेश मचवा दिया बिना ये काम का यो? के कलेश हो गया? ले, तन्नै बेरा है, मधु नै कितनी सुणाई सै आज मेरे ताई। के सुणा दी तेरे ती? न्यू बोली, तू तो बहुत छाकटी, तेरे ताली अपणी बहू की तो टूम बणवावै है, तेरे भीतर में इतना काला सै के बोल्या? ले बता, तेरे ती क्या नाम की कही है? टूम तो मैं बणवाऊं सूं उसकी। तन्नै बेरा सै ना, उसनै बोलण का तो लक्षण सै कोन्या, जो मुंह में आवै वो बक दे सै। बेबे, बात तो उसनै साची कही है, पर आज मेरे भीतरले में जाकै लागी। अर कहवै भी ठीक ए सै, अक तू बात करो हो, मैं तन्नै नाटी थी। अक एकली नै रजनी की टूम किम्मे ना बणवा दिए, दोनुआं की बराबर बणवाइए। अर वा ए बात कर दी ना तन्नै, दो बात तो मानेगी बेबे मन में। तू बात नै तो वा खामखा की जिद करे बैठी सै। तू एक बात बता, रजनी धोरै सै कोई टूम, हैं? अरे घर के ब्योंत हो तो घाल ना दे, मन्नै क्यां नै बणवाणी पड़ै है? अर उस धोरै कितनी दुनिया भर की पड़ी सै, हैं? एक काढै है, दूसरे दिन दूसरी पहर ले सै। बेबे, बेशक पहर ल्यो। देख, द्वेष उसके मन में पैदा हो गया ना, तो यो खटास ए बधेगा। रोज लड़ाई माचेगी, बिना ए काम की माचेगी। माँ। रजनी, के बात होगी? न्यू क्यूकर सांसम सांस हो रही तू? मन्नै न्यारा होणा है। न्यारा होणा है? पागल है के? किस तै न्यारी होगी, नू तो बता दे तू, हैं? अरे क्या माणस है, काम तै दुखपाती बोलै सै के? अरे बावली, नू तो सोच ले, कम तै कम तन्नै या इतनी बड्डी बात कह दी, क्यां पै कही है? ताई, इतनी सीधी ना बणै। तन्नै बेरा है तेरी बहू के लक्षण। वा के के बोलै है, मेरे पै कोनी ओटे जा। गरीब घर की सूं, लेकिन इज्जत तो मेरै भी है। तन्नै नू बेरा ना, उसकी जबान कितनी चालै है, ठीक? अरे, एक भगवान नै दो कान दे रखे, एक तै सुण ले, दूसरे तै काढ दे। इतनी मैं कोनी दबूं, किसे का ठा कै नहीं खा रख्या मन्नै। अर माँ, मन्नै न्यारी कर दी हो तो वा बता दे ना, मैं बोरी बिस्तरा ठा कै अपणे घर नै जांगी। जद वे मन्नै इतनी बड्डी कर सकै, वे दो रोटी मन्नै खुआ सकै सारी जिंदगी। बावली हो रही के, पीहर में पार पड़्या करै के? बेटी ब्याह पाछै सासरा में सुथरी लाग्या करै सै। ये ना एक बात समझा दे नै, इतना लंबा चौड़ा पीहर थोड़ा ले रही है जो इसनै डांट ले। अरे बेटी तो घर में बैठी बुरी लाग्या करै सबनै, तन्नै बेरा है। अरे यो खसमड़ा के कमावै सै तेरा, नू बता दे। अरे मन्नै कहणी पड़ रही है, म्हारा छोरा सै, कुछ नहीं करते कुछ भी। किस बलबूते पर तू नू कहण लाग रही है, हमनै न्यारे कर दे, न्यारे कर दे? क्या थी तेरा आगे पीछे किम्मे भी तो कोन्या। नू कह्या करै कि अपणी चौधर अपणी मरोड़। न्यारी हो कै चाहे मैं खुद दिहाड़ी मजदूरी करके कमा के खा लूंगी, लेकिन इसकी गेल्यां मन्नै एक रात भी कोनी निकालनी। कटवा दे म्हारी नाक। ये दिहाड़ी मजदूरी रह रही थी, या और करके ना नाक कटवा दे। ठीक, ये हरामजादे कमीने तो कुछ करते कोन्या, थम दिहाड़ी मजदूरी पे उतर लो, हम भी उतर लेंगी। ठीक है बेटी, अर देख, आज तै है ना इस घर में इकलास रह है, इब न्यू न्यारे ना पाटो, बंधी बुहारी की ओड़ ना होया करे सै। के हो गया, लड़ाई गुड़ाई हो जा सै, तो मैं कद तक सुनती रहूंगी माँ इसकी? मैं पागल हूँ के? मान ले मेरे घर में पीसा ही तो कोनी था, लेकिन इज्जत तो सै, और इसतै बढ़ के सै, जाके पूछ लो, सारे गाम राम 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 करते चाले। तो देख वा थी कि मैं कहंदी हो, हम तो दोनों बाण तने कदे कुछ कोनी कहा। वे राम रमी तो आड़े भी कर रहे हैं सब, हैं? हमने के करके कोना लिकड़ते? फिर क्यों म्हारी इज्जत पर बट्टा लाओ थम न्यारे न्यारे होके? अरे हम दोनों जणी कदे न्यारी होए, हमने सपने में भी ना सोची अक हम कदे न्यारे होंगे एक दूसरे ते। अरे घर में चार कासण तो खुड़केंगे, पर नू ना उन डोबरे ना बाहर ठा ठा फेंक दो। देख बेटी, घर में किमे राड़ हो जा है तो कोई बात कोनी, घर के भीतर सुलझ जा है। और जे नू जुलूस काढ़ोगी तो बाहर लोग तमाशा ही देखेंगे। अरे यार, तने बात म्हारे ते तो कह दी है, अपने सुसरे आगे कह भी मत दियो, ठीक है? या बात पंचायत में जागी इब। इब तो मन था प्यार से कहण लाग रही हूँ। इब नू बता दे, तेरे में और उसमें के फर्क रह गया? बता दे। उसने तो या बात आज ती भी ना कह लिया कि हम न्यारे। क्यों कहेगी? कहे क्योंकि अपने खसम का डंडा दे रखा, मन्ने बाहर लेकर चल, मन्ने बाहर लेकर चल। वा क्यों न्यारा होण का कहेगी? उसने तो बड़े शहर में जाना है, जींस टॉप पहर के हांडेगी जो। किसने कही है तेरे ते ये बात? तने अपने कान सुनी है? अरे म्हारे स्यामी ते एक बे भी ना तेरे ते कही है के? थारे ते क्यों कहेगी वा? नीचे नीचे बीज बोवे है, नीचे नीचे। उके माँ बाप ने सिखा के भेज राखी है वा। माँ मन्ने कह दी, मैं न्यारी होंगी तो न्यारी होंगी, कट्ठे में कोन रहूं। या लुगाइयां की ठीक कह रखी है, भेड़ चाल हो है। जिकाणे एक जागी ना, दूसरी नू ना गैल गैल हो लेगी। ये पागल ही का समझ में नहीं आती। ठीक है, बाहर रहना औखा हो जाए है माणसां ने। ये टिंगर कमावे किम्मे भी कोनी, के खांगे उड़े बैठ के ना? इब समझ में आ गई, या मधु सै जड़, ठीक है, वो ना कह रहे। अरे ये छोरे क्यों ना मानते, मेरे नू समझ में ना आती, ये कौन सी वो सांप की घुट्टी पी रहे सैं? मानने क्यूकर थे, दो आने कमांदे हो ना बेबे, जिद घर में चाल्या करे माणस की, पर ना, ये गुटर गुटर सुनी जांगे, कमाओ तो किमे हाथ कोन्या। हाँ, तो वा उसकी आगे वो सुन ले है, वो उसकी सुन ले है, और फिर आड़े म्हारे बिघन के बीज बो दे हमारे आगे। ये अपने जीने संकट रहेगा, आ जा, यो पाछा बनी जागा घेर का, तो मौसम खराब हो रहा है, ला आऊंगी दो चार, ये पड़े सैं, खामखा भूंडे लागे सैं। चल तू। जांदी मेरा दूना और सर में दर्द हो। अरे, के चाहो तू? हैं? न्यारा करेगी के तू हमने? म्हारे घर में आती म्हारे दादे भी न्यारे कोनी होए। और एक पीढ़ी मेरा बाबू और की देख ले, और दोनों भाई म्हारी देख ले। के चाहो तू? और क्या करूं? आज तो पहले तो तेरा बोल नहीं निकला, आज बड़ा बोल निकल आया। आज मन्ने न्यारा होने की कह दी तो? री नाड़ ने काट के फका दूंगा गाल में, ठीक है? यो ही काम करोगे? कदे साथ देना सीखा हो लुगाई का तो या बात कोनी बोलो आज थम। तेरा के साथ देना सै, बकवास करण लाग रही तू। अपना दो टाइम रोटी खाण लाग रही, सारा काम चल रहा घर में, के दिक्कत सै तने? अच्छी चौधर चाहिए सै किमे? तन्ने दिखे है कि रोटी मिले आराम तै। वा 24 घंटे मैं अमीर हूँ, मैं इतना लेके आई, मैं नू बता उसका लाया हुआ मेरे कड़े काम आ रहा है। अरे तन्ने के इसी तीसी करी सै, तू क्यों सुण्या करे उसकी, बीच में बता ली, अपनी मस्ती में मगन रहा करे, काम करया करे। जद वो मेरे तै किमे किमे कहेगी ना, तो सुनी कोनी जावे, ठीक है? या तो मन्ने कह दे, नहीं तेरे पर रखी जांदी हो ना, तो अपने घर ना चली जाऊंगी। तू घाट कोनी, तेरा सींग ए कोन जाम रे, डठोरा तेरे में 12 सींगी हिरण जितना सै, समझ में आई? हाँ, या बकवास करनी आवे है। एक बार भी तमने 1.5 साल में एक बार भी तमने या बात कही हो, भाई, क्या तो लड़ाई बजाओ हो इस गेले? या कोई अपने पीछे तो थोड़ी लिखवा के ला रही है कि या गरीब है। बात हो तो पूछे लुक में बातें कोनी, ठीक है, लड़ाई है थारी बेबात की सै। तमने लगता ही कोनी। एक दूसरी ना एक फूटी आंख नहीं सुहांदी थम, ठीक है? मन्ने तो कोन सुहावे हुआ। और उस गेले मैं एक छात के नीचे तो कोनी रह सकूं। और कड़े रहोगी? 13 सेक्टर में प्लाट दुआ रखा है तेरा बाप ने, कुड़े रह लेगी मेरे गेले? मेरे बाप ने तो किमे कोन दुआ रखा, तेरे बाप का ब्योंत है, ले ले तू प्लॉट, हो जा न्यारा। लेकिन ना, गरीब ने दबाया करे दुनिया, और थम भी दुनिया के लागो हो। तेरा दौर धरूंगा थोबड़ी पे, पाछा हांडेगी नांगलिया निशान दिखांदे थारे घर के वीडियो कॉल पे, चुप कोनी रहा जांदा, टेम काट ले अपना, मन्ने भी काट लेने दे। इब तो कट लिया टेम, आज हाथ ठाया है ना मेरे पे, काल ने के बेरा तुम अपनी भाभी बाबत मन्ने मार भी दो। इब तो तलाक लेकर मानूंगी मैं, इस घर में कोनी रहूं तो कोनी रहूं, ठीक है? और अपने घर में बात करूंगी, अपने बाबू ने बुलाऊंगी आड़े। तू तेरी नाक करड़ाई जगावे, समझ में आई बात है, ठीक है? तेरा बाबू ला लिया तना अमित शाह, अक म्हारा सारा कुणबा तळ देगा, म्हारा घर म्हारा हिसाब तै चालेगा, ठीक है? तेरा बाप का हिसाब तै कोन चाले। हाँ तो ठीक सै, रे अपनी भाभी गेले, मैं पागल हूँ ना, मैं चली जाऊंगी अपने घर ने, और तलाक के कागज तेरे घर ना आ जाएंगे। अरे तू रहण दे, कित्ते कोनी उठेगी थारे घर, हाँ, ठीक है? जानू सै करोड़ी सै नंगड़ सै, 2 महीने में छाती भर देगी तू उनकी। कड़ा मर गिरा है। या रही। अड़े के टोह है? सफाई करण लाग रही हूँ, न्यारी होंगी, राड़े रहूंगी। और इस कमरा में ना किसे की एंट्री नहीं है, ना तेरी ना तेरे कुणबे की, बता दी है। के बात है, तेरा बाप धोरै फोन करके छक ली, हाँ? बाप धोरै जिक्र दिया ना, तेरे पां नी पाऊंगे, बता दी है, काट कर गेर देंगे। इतनी संस्कारी तो कोन्या जो बिना किसी की राय ले तू इस तूड़ी आला में बड़ जा, हैं? क्यों दिमाग खराब कर रहा है? रहन दे। तेरा किमे बस का कोन्या, आ जा तो तूड़ी आले के दिन आगे। तूड़ी आले के दिन कोनी आए, तेरा बाप ने ल्या के दे दिए, उन्ने कह दी होगी तू तेरा सुलट ले, इस आफत ने कौन ओटेगा? ठीक है। आफत लागण लागी तन्ने मैं, हैं? सही आफत है। तू फैसला कर ले, के चाहो तू? मैं तो किमे कोन चाहता, जो तन्ने चाह्या है ना, मैं उसमें राजी हूँ। यो तूड़ी आला कमरा अर तू, दोनों आराम तै रहियो, ठीक सै? मतलब न्यारा कोनी हो तू, हैं? ना उड़ै बाहर चाल ले। पर मेरा न्यारा होण की के ढील रहगी बे? हो तो गई न्यारी, हैं? बराबर का हिस्सा लूंगी झुंड में तै, बता दी है। कदे नू सोच रहे हो? राजी सलामत तूड़ी आला में बड़न दूं हूँ, चुपचाप रह ले। ना आड़े तै तन्ने अर तेरी खाट ने दोनों मारूंगा बाहर दे के। और आओ भी के है? मन्ने तो यो सिखाया। आदमी एक ढाल तो बात करनी आंदी कोन तन्ने, लुगाई एक ढाल ताने पै ताने मारण लाग रहा। हाँ तो फिर तेरा बाप ने रो। मेरे बाप ने क्यां तै रोऊं थी, तन्ने रोण लाग रही रे। मन्ने रोए किमे ना मिले, मन्ने रोगी दो चार आल उठे और ले लेगी। कर दे कसर पूरी, के बेरा किसका बकाया उड़ा हांडे है। तेरा बरगा माणस जिसका पल्ला लाग जाए, उसकी बुद्धि के काम करया करे, हैं? चल्या जा आड़े तै, नी बता दी है, देख लिए। फिर मेरे घर में मैं चल्या जाऊं? इस घर में रहण के लायक है कोनी तू। अरे तो चाल ले नहीं। मैं उनको मेरे गले ना ला। ए, मार गोली, चल, ले। अरे ले, बाबा का ना नीचे पुंडी डाल जा मुंह में। चल, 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 तू आड़े। सांस फूल जाएंगी, मैं मर जाऊंगी किते, तेरे सर हो जाएंगी। अरे किते कोना मरती तो, तो मर जा, मैं और कितोड़े चल्या जाऊं। टाइम तै पहला रंडा हो जाएगा। रंडा इब कौन से मन्ने सुख मिल रहा ब्याह के? रंडा तो भुंडी जिंदगी काट रखी तुमने म्हारी। यो कोनी माने किसे की भी, नाश करवा के रहेगा। नरसिंह। हाँ भाई। के चाल रहा है घर में? छोटी छोटी बातां पे जूत बजाना अच्छी बात सै भाई ये? भाई अच्छी तो कोन्या। अरे नू सोच रहे थे, डग्गा लाग रहा है, इतना लाए राखां, लाए राखां। अक साझे रहे ना, साझे बरगी की होड़ सै। फिर ये दोनों बहू इसी जिद पड़ रही सै कि ढूंढ का नाश करवा के मानेंगे। डग्गा लागे कोन्या। भाई सारा बेइज्जती हो जाएगी, जिब भी ना लागे। डग्गा तो ना लागता, दिखता है, दिख गया ढंग। फिर इनका किमे न किमे राह बांधना पड़ेगा, ना तो आपां ने भूल गया रे उन्हें, अपने माँ बाप ने के वचन दिया था अपने। अरे वो वचन तो आपां निभा रहे सां, दोनों भाई कट्ठे रहवां सां, अपनी भी सोच या सै, या औलाद भी कट्ठी रहवै। तो भाई इनका अक्कल नू ना लागे, इनका अक्कल लानी पड़ेगी आपां ने, जिद टिकेंगी ये। कहंदे कोन्या, दोनों लड़ी जा सै, इनका एक का कोन्या बस। भाई तो हम को लड़ी नहीं कदे भी, काम भी सारा करया सै, घर का भी, खेत का भी। किसने समझावां ये बात, किसने समझावां? पल्ले तो मंडती कोना ना उनके। और के भाई दूसरा काम सै, घर का ही तो काम सै, नू सै भाई दूसरा काम करके आवां। हाँ। ये दोनों काम करती हो ना, तो मैं मान भी लूं, अक हाँ भी न्यारे डोबरे टेक दो। अरे सारा आगे तो आगे डांगर ढोरा काम दोनों करां, घर का काम भी बस की कोना के इन दोनों का। नु कहा करें स्याणे आदमी अपना घर का काम करे, आच्छा कुहावो सारे पड़ोस में गाम में। भाई जो कहंदे हो, तो इनका इलाज तो मैं कर दूं, ये कदे बोलण भी कोनी की। भाई, इलाज करना पड़ेगा, कर दे। करना पड़ेगा। करोगे बाबू इलाज? इबे कर देंगे, कर दे भाई रे। बेटा, नु इकट्ठे होए साहब, आज ये कर देंगे इलाज इस घर का। बस तो कर दे ना रे, बता दे कौन सा का कौन सा हिस्सा है। तो एक काम करो बेटा, मेरी सुन लियो कान खोल के, ना तो म्हारे बाबा न्यारे होए, ना म्हारे बाप न्यारे होए, और ना म्हारे छोरियां ने कही आज तक हम न्यारे होवांगे, और ना हम दोनों न्यारे होवां भाई। इब थारा बांधांगे इलाज। हम कहण लाग रहे ना, मन्ने कोनी रहणा इसकी गेले। मन्ने तो एक मिनट भी ना लेणी तेरे गैल सांस। हाँ तो मैं कौन सा लेकर राजी सूं? तू खड़ी खड़ी के सुणन लाग रही नीता? ये सांस लेके राजी हो रहे, टेटवा भींच दे ना दोनुआं का। अरे डट जाओ, जिसी ये हो रही है, इसी ये थम होगी के? हाँ, मोह तो आज ती है ना, न्यारे डोबरे टिक जाए, थारे दोनों भाई इकट्ठे कोनी दिखवा। शर्म आणी चाहिए ना दोनों, इस तरह बोलना, ये कदे कोनी बोली अपनी सासू आगे नू। और बेटा, मुंह माई वो ही बकै सै। म्हारी सुन जाओ इब। ये दो कोठड़े सै, कोई सी ले लो, एक उसने, एक उसने। ना तो हम ही ढूंढ ते न्यारे होवां और ना छोरियां ने म्हारे ते न्यारे पाटण द्यां। हम रवां इकट्ठे। और थारे ते 6 महीना का टाइम द्यूं सूं, थारा अक्कल लाग जा तो घर ना आ जियो, और ना तो बेशक पड़े रहियो। तलाक के कागज तैयार सै, डेढ़ जणी गूठा टिकवा लूंगा। और नू भी कह दे, अपने छोरे ने और किते ब्याह देंगे, के मन्ने जरूरत है इनकी। सुन लिया म्हारा फैसला? बाड़ अच्छी। म्हारा फैसला यो था, सुन लिया होगा ना? और दोनों भाइयां का फैसला यो है कि हम तो न्यारे रहेंगे, बात हाँ, तो हो जाओ। हाँ, तो कोई बात कोनी है, ये एक तूड़ी आली इसने साफ कर रखी अपनी थी, और वो दूसरा साइड में लागता सै, उसमें वो रजनी पड़ी रहेगी। रह लेंगी दोनों की दोनों। इननै बेरा पाट जागा दोनुआं नै, अक की ढाल रह्या करैं न्यारा। जिब बुहारी इकट्ठी बंधी हो सै ना, तो लाख की हो सै, और वा ए खिंड जा सै, तो सीख सीख तोड़ दे हैं लोग। आप बेरा पाट जाए, 4 दिन में कमाओगे ना जी, आंख पीली हो जाए कमांदे आणी। इब उलगा उलगा खाया सै इननै। कौन कमाओगा? तू कहण लाग रही, हम कमा के खा लेंगे, तो कवा कोन्या थी जब। खा लेंगे, ठीक सै। गदर फंड मचा रहा। खाणा तो ये घर में कर ले, तो नू ला ले, रुपया मना दे देंगे इननै। बेबे, न्यारपण में घणा वो होया करे सै। तो ठीक सै। ये न्यारेपण में तो कमाण में तो बाहर दूसरे की घर घर जाके लैटरिन भी साफ करती दिखाऊंगी इननै मैं, देखता जा तू। हाँ तो ठीक सै, आप कर लेंगे जो किमें करना है। ओ नू नहीं बेरा, हम किन खातर कमावां हां, थारे खातर कमांदे होंगे के गेल ले जावांगे हम इननै। या तो अक्ल कोन्या लागती, या अक्ल हो तो ये काम में ना हो, बसे बसाए ढूंढ न्यारा पाड़न लाग रही है। ये 10 दिन भी कोन्या पकड़ेंगे, देख लियो। पकड़ेंगे तो ठीक सै, इनका भी चाव मिट जाएगा, ठीक सै। और थम भी कदे बहुआं के जमा कर इनके गैल काम करण मरण दियो, आप कर लेंगे ये। ए जमा हो तो यो दिन ना और ठीक है। बढ़िया काम हो गया भाई। काम कर, अपना तो घणा ही पड़्या सै। रोटी सेक दियो, हम भी खेत कान्या जा के आवां दोनों भाई। अच्छा।